नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल मोर मितान। हंस झन पगली फंस जबे के जबरदस्त रिस्पॉन्स हे भिलाई के चंद्रा टाकीज में। मोर मितान चैनल से मैं बहुत खुश हूँ। मैं दिलीप कुमार, आप देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल मोर मितान। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में जानकारी आप मन के बीच में लेके आवत रहथों। वही सिलसिला में बीच बीच में जो है हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के संग गोठबात भी करथों। तो वही सिलसिला में हमर बीच में जो है अभी हाल ही में रिलीज ब्लॉकबस्टर फिल्म हंस झन पगली फंस जबे, ये फिल्म के जो है मुख्य अभिनेत्री अनिकृति चौहान जी हवे, और ओकर संग गोठबात करबो, ये फिल्म के बारे में जाने के कोशिश करबो। तो मैम, मोर मितान चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप सभी झन ला मोर नमस्कार। मैम, ये हंस झन पगली फंस जबे जो है अभी 14 जून के जो रिलीज हो है, काफ़ी ब्लॉकबस्टर ये फिल्म हो है, तो का आप ला ये उम्मीद रहिस हे ऐसे टाइप के हो जाही करके? लास्ट ईयर, मतलब लास्ट ईयर जो मोर पिक्चर आए रहिस हे I love you, वो भी अपन आप में एक नवा रिकॉर्ड तोड़े रहिस हे। लेकिन हंस झन पगली फंस जाबे के मतलब ऐसे उम्मीद नहीं रहिस हे कि जनता के अतेक मया, अतेक प्यार हम इस फिल्म ला मिलही और ये प्यार और ये मया हमर फिल्म ला मिले हे। तो हमर मन बर और प्रोड्यूसर बर और डायरेक्टर बर, सब बर मतलब दिवाली के मौका है, समझ लीजिए आप मन कि हमन ना, मैं आप मन ला खुद ही बता दूं कि मैं 5 दिन से, जब ले पिक्चर लगे है, हफ्ता भर होने वाला है, 10 दिन होने वाला है, मैं ऐसा है कि मैं दिन के खाना नहीं खाता हूँ, सिर्फ खुशी के मारे मैं दिन के खाना नहीं खाता हूँ, सिर्फ खुश रहता हूँ, कलेक्शन देखता हूँ। और ना जो जनता के, आप लोग देख सकत हो मोर फेसबुक आईडी में जाके कि कतेक भीड़ रहिथे, कतेक ओकर मन के मया और कतेक उन लोग स्ट्रगल करके ओमन टिकट लेथे। तो आप मन से भी निवेदन है कि जरूर जहाँ जहाँ सेंटर्स हैं वहाँ वहाँ जाके पिक्चर जरूर देखिए। मैम, आप पहले भी जो है सतीश जैन जी के साथ बाल कलाकार के रूप में काम कर चुके हैं लैला टिप टाप छैला अंगूठा छाप में, और अभी आप मन जो है हंस झन पगली फंस जबे में, तो ओ समय के अनुभव, अभी के अनुभव आप मन ला कैसे लगथे? 6 साल पहले भी मैं सतीश जैन जी के संग काम करे हूँ और ओखर अंदर ना कुछ चेंजेस नहीं है। वो पहले भी वैसने रहिस हे और आज भी वैसने है और मोला बिल्कुल नहीं लगिस कि मैं 6 साल बाद सर के साथ काम करत हूँ, वो अभी भी वैसने है। और हाँ, मैं तो हर इंटरव्यू में बोलत आत हूँ कि हाँ, मोला आदत है ओखर ले डांट खाए के और मोला मज़ा आथे कि अपन गुरु ले जब तक आप डांट नहीं खाते हो ना, आप परफेक्टली कोई काम करे नहीं सको। अब मैम, ये फिल्म के जो है शूटिंग के दौरान के कुछ एक आध मजेदार किस्सा होही जेन ला हमर दर्शक मन के साथ शेयर करना चाहो? मजेदार किस्सा हवे ना, ये फिल्म के एक सीन है, वो ट्रेन, मतलब मोला ना, मतलब खिड़की से, कार की खिड़की से निकल के मोला ओपन ऑटो में रहना रहिस हे ना, आना रहिस हे। हीरो मोला ऐसे पकड़थे और हवा में खींचथे, तो वो टाइम में मैं मस्ती मस्ती में बैठ गए रहे हूँ कि हाँ, कर लूँ, कर लूँ। और जैसे मोला पाइप ले सब्बो जन खींचिस, हवा में जब आए हों तब दिमाग आइस कि अरे, क्या हो रहा है मेरे साथ। तो आप लोग वो सीन ला पिक्चर में जब देखहू तो एकदम एक टेक में नॉर्मल लगही, बट बहुत मज़ेदार फिल्म है। बहुत सारे ऐसे सीन हैं जो कहीं ना कहीं इमोशनल करही, कहीं कॉमेडी मिलही, एकदम धमाकेदार और मसालेदार पैसा वसूल फिल्म है। मैम, ये जो फिल्म के बारे में हमन ह, जैसे कि दर्शक मन काफ़ी पसंद करत हे, ऐसे टाइप के जो है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कभू नहीं हो है। दर्शक मन जो है सिनेमा घर में चढ़ के जो है नाचत हे, तो ओकर बारे में आप मन का कहना चाहू? एक उत्साह, एक उमंग इतना है दर्शक मन के बीच में कि अपन आप ला रोक नहीं पात हे, तो आप मन का कहना चाहू? कई इंटरव्यू मतलब दर्शक मन से भी ले गए और उमन खुद बोलत रहिस हे कि ऐसने फिल्म बनना चाहिए। और अब मोला उम्मीद है कि एक नवा गेट खुल गए छत्तीसगढ़ इंडस्ट्री बर और ऐसने ही अच्छे अच्छे बने बने फिल्म आते रही, मोला उम्मीद है। और जनता के ऐसने मया हर फिल्म ला मिलते रही। अभी जैसे ससुराल फिल्म आने वाला है, मैं आप मन से निवेदन करूँ ये फिल्म ला भी ज़रूर देखहू। और रोंगोबती भी आने वाला है, तो बहुत बने बने फिल्म आने वाला है, तो आप मन ज़रूर देखहू और अपन मया ऐसे ही बगराते रहू। मैम, ये फिल्म के तो सबो गाना एकदम सुपर डुपर हिट है, लेकिन एमे के कोई एक आध गाना आपके जो है एकदम दिल के करीब होही, कौन से गाना होही मैम? एक गाना है, लास्ट में है वो गाना, मोर पागा के कलगी। तो हमर दर्शक मन ला दो शब्द आप मतलब गुनगुना सकत हो। मोर माथा के टिकली हा तोर होगे जी, मोर माथा के टिकली हा तोर होगे जी, मैं तोर होगेंव राजा, तैं मोर होगे जी, मैं तोर होगेंव राजा, तैं मोर होगे जी। बहुत बहुत धन्यवाद मैम। मैम, हमर मोर मितान चैनल के बारे में का कहना चाहू? लगातार छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में प्रमोशन करत रथे, छत्तीसगढ़ी फिल्म के प्रचार प्रसार करत रथे लगातार, ओकर बारे में का कहना चाहू? मोर मितान चैनल के बारे में मैं बस यही कहना चाहूँ कि आप मन बहुत एक्टिव रहिथो, पहली बात त, और जिस तरीके से आप मन प्रमोशन करत हो, ये हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री बर बहुत बने बात है। तो आप मन के धन्यवाद कि आप मन हमर छोटे छोटे मैसेज ला पब्लिक तक पहुँचात हो यूट्यूब के थ्रू। तो आप मन के दिल से बहुत बहुत धन्यवाद, और ऐसे इंटरव्यू लेते रहो, हमन इंटरव्यू देते रहें। जी जी, बहुत बहुत धन्यवाद मैम।